तारीख से चला गोटा बेढ़ा सेढ़ा वाल में पोस्टरिंग करबोई no SC no vote पारबे नहीं नो लैंड पाटा नो भोट के कागज लगा पारबे नहीं no caste certificate no vote कागज लगा पारबे नहीं एखान हाटा सबके आदिवासी के देख पार लगी लगी ना नहीं पारबे नहीं जोरदार तालियां। ये लड़ाई प्रथम शुरू हुई 15 तारीख में हमें 15 दिन तक करबे लगे 15 तारीख पेपर के 15 तारीख तक हमें करबे 17 तारीख में आशा के हमार बैठकी होई जगह के पीछे लगबो लेकिन तारीख का फिक्स होला 17 फरवरी में आशा के बैठकी होई हमार आंदोलन कितना करवा होला कैसन नहीं हो है और zone zone district committee ये आंदोलन के नहीं करवाए और डिस्ट्रिक्ट कमेटी के ओहे दिन 3 महीना से ओके सस्पेंड करल जाए होई कि नहीं बोला खाली पद नहीं कोन प्रेसिडेंट प्रेसिडेंट गामछा पिंदरे नहीं ओके पनिशमेंट देबे कि नहीं रही बोला देबे कि नहीं जोर से बोला देबे कि नहीं गामछाओ देबे दरकार में थप्पड़ो देबे चले नहीं अभी नहीं जाए के काम नहीं करले पाबे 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 घुसा होई ना नहीं और जात के काम कर पहले गामछा के संगे साड़ी चादरा कपड़ा सब देबे होई ना नहीं इटार है हमारा आदिवासी के मरम से नहीं zone zone district committee महासभा में नहीं आए पालाय कायल उमन के व्हाट्सएप में हमें नोटिस देबो जे तुनी आशा कर যদি लीडर लगा महासभा में যদি टाइम देख नहीं पारबा बोले आशा कर पद से तुनी छुट्टी लवा बोले पारबे कि नहीं যদি তোর টাইমই না খেয়ে কারকে নাই পারবে আশাকে পদকে গালে দখল করিস काले डिस्टर्ब करत तोर যদি प्रॉब्लम है घरे रहा भाई तोर परिवार से रहा तोर भाई से रहा दादा से रहा तोर गुइराम से रहा तोर मिसेस से रहा बढ़िया से काम कर जबरदस्ती हमें के खो आशा के काम नहीं करो भाई होई कि नहीं बोला होई कि नहीं जबरदस्ती नहीं तो नहीं पारतिस तो बढ़िया से आओ और बोल मैं नहीं पारबो दादा के खो मोर जगह में दे बाइके करवा मोया हो पीछे दिखे इतना तो बोले पारे लेकिन पद के लिए कोनो नहीं करबा और वो डिस्ट्रिक्ट के कोनो माटी बाड़ी लुटाई होले दू देवे पारी तो मैं वो डिस्ट्रिक्ट के खत्म करा थी कि नहीं बोला तो वो डिस्ट्रिक्ट के आदिवासी के ध्वंस होई कि नहीं बोला तो मैं उर को आदमी के चुमा करबा नो का करबा बताओ का करबा डायरेक्ट घुसा देखा होए तो पद ले प्रेसिडेंट और कोनो नहीं करी खाली काराम पारा और टुसु पारा के कार्य बेले कोनो नहीं केस पे साले भागी उटा लीडर होला केस में आगू में जाए लगी लड़ाई में आगू में जाए लगी महासभा काराम पारा में नाचे में आगे में जाए लगी उटा है लीडर होए लगी और कम लीडर हमारा आदिवासी जाए पे होए लगी और कम लीडर के हम चाहते होए ना पा उसे है प्यारे भाई बहन ईसा में लीडर है वो गामछा पिंदा लीडर और काराम पारा में नाचे लीडर हम के दरकार नहीं मैं যদি हम मैं सुदूरबा रहा हो एरकम तेल मेरे काम नहीं करबे नहीं का हमने ठिका ले काम करे हम की ठिका दे पर जात के प्यार होले आवा करा करेक्ट में है welcome है जगह है डेरा है करा तेल मेरे को हमें जात के काम नहीं करबे इन्होंने बोला होय ना नहीं जात के काम करे सब कर दरकार है होय ना खाली प्रेसिडेंट होने नय सब कर दरकार है ওই हिसाब से काटा डिस्ट्रिक्ट हमें ছড়িয়ে দিয়ে मोरबा হলে আমি নাই যাবে জিবা হলে নাই যাবে ওই নয় বলা এই काटा डिस्ट्रिक्ट में तो मैं नहीं যাব जितना तेल मारा रे भाई I will not go जे करा करा एकला বড় মান যদি চারিটা डिस्ट्रिक्ट में आंदोलन करके যদি मन बीटीआर से बीटीसी आने पारे हम इतनाटा डिस्ट्रिक्ट राखन যদি কাহে নাই পারবই ও দুইটা डिस्ट्रिक्ट লাগি হেডেক মারবো না কা हेडेक मारबो टाइम बर्बाद करबो टाइम लॉस करबो जितना डिस्ट्रिक्ट हमें संगे है जितना डिस्ट्रिक्ट हमें जोरदार से करते हमें जोर से যদি লাগবো হলে आसाम के सरकार के भी घुटी के पानी खाक लगाओ हो ना बोलो घुटी के पानी खाई ना সেখানে प्यारे भाई बहन উইট কোন আওয়াজ দেখবা এহেই বারকার ইলেকশন মে কম পাই যাওয়া যদি সরকার একটা ভোট নাই পালে হারি সেকার নাই চলা আদিবাসী के शक्ति के देखाबो এবার जे वहां जो पार्टी में रहा no problem but जात के खातिर में एबार हमी जो सरकार हमने के एसटी नहीं देबी का सर्टिफिकेट नहीं देबी कि हमें भोटे नहीं देबी हुई नहीं बोला प्रॉमिस करबे कि नहीं कसम खाबे कि नहीं मोर লাগিন कसम नहीं खावा নিজের পেটা লাগিন খাওয়া নিজের মাটিকে লাগিন कसम খাওয়া নিজের জাত नहीं খাওয়া নিজের ভবিষ্যৎ नहीं খাওয়া এটা দরকার হয় না বলা তো দরকার হয় না প্রদীপ। अकाल पुरुष खाए पर मुंह चढ़ाई जाबो, लेकिन तोर बेटा बेटी तो नहीं मुई, तोर नाती पुती तो काई होई, ओकर लगी हमें के लड़े करके है कि नहीं बोला तो ओ है के करा चला उतना करवानी बहुत हुई, उतनी में जाए बचे और उपाय हमें चाहते और ओकर लगी प्रदीप ना के ऑर्डर को सुनबा लोका बोला तो प्रदीप ना के ऑर्डर के रखबा लोका बोला तो एखा रखे ना के हम 1 तारीख से का करबो, 1 तारीख से का करबो, फरवरी 1 तारीख से का करबो। बढ़िया जोरदार तालियां। पहले हमें पोस्टर लगा कर आंदोलन शुरू कर दो। आदमी लड़ाई में पहले का बंदूक मारे नहीं, हमें बंदूक नहीं मारते, हमें पोस्टर लटका। इतना में कोनो कष्ट है, कष्ट है। एग्जाम में 5टा पोस्टर के बना के तो लटका एक पारबा, तो फिर जोरदार तालियां। यही लड़ाई से हमें देखा सरकार के छोटा छोटा लड़ाई से होने।